डहर चलती संगी म आप सब झन के स्वागत हे। मोर घर हे ग्राम तरपोंगी के ईश्वरी वर्मा जी। परेतिन के बारे में बता गा, कइसे रहिथे, का होथे, कइसे दिखथे, कइसे लुकाथे, ये पूरा विस्तार से बताओ। अब देखे तो नहीं हँव महाराज परेतिन ला, लेकिन हाँ, मोर इहाँ सियनहा ला, हाँ। अब वो कम से कम 85 साल की उमर हो गई गा। हाँ। वो अचानक से गायब हो गया। अरे। अब गायब होइस। लापता। लापता। हाँ। पूरा रात भर, दोपहर के गायब होए होए, रात भर वो गायब रह गए। हाँ। अउ हमन और दूर दूर तक ला खोजेन, हाँ। तरपोंगी, अतिकुरा, पंडरभट्ठा, हाँ। गांव हे, वो तरफ ला जैसे नहर नाली, कोई बताइस कि गमछा देखेन नहर में, ऐसे जी बताइस, तब वो तरफ गेन। हाँ। लाल गमछा वो रखा है, हाँ। पर वो डहर नहीं मिली। तो दूसरा दिन फिर चूड़ी पाट वगैरह हमार वो खेत में हवे, तेन डहर देन, तो घर एक बाजू में वो निकलिस गा। अरे। हाँ। हाँ। अब 85 साल की उमर में रात भर गायब होना माने आदमी तो कुछ से कुछ समझ लेथे। बहुत सियानी उमर आगे हो गई ओकर। अब दूसरा दिन वो उही में निकल गए। तो का बतावे, कहाँ गए इसके पूछा था? वो बतावे कि मैं वो मोर करा वो खपरा ला उठवावे, हाँ। बढ़िया बढ़िया खाए पिए बर देवे। हाँ। ऐसे ऐसे बतावे मोला। बाजार घलो आथे, सब ला देखथे, त आदमी ओला नहीं देखे, ऐसे कहिथे। हाँ, हाँ। हैं? हाँ। ऐसे बताथे। ओकर बिना बाजारे, हाँ, बाजारे नहीं हे, माने बैठे ओकर। अच्छा। हाँ। नहीं बैठे। वो वाला ओकरे। भन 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 चालू हुई ना, मतलब जान ले कि ऐसे बताथे ओकरे। पर हाँ। जब भन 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 करिस माने आगे चुरेती, हाँ। परेती। भन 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 चालू होइस, मतलब ते जान ले कि ओ मेर हाँ। ओकर वास चालू हो गए। हाँ। बिना भन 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 के बाजार हाट ह नहीं लगे। नहीं लगे। नहीं लगे। अउ वो जोन लुकाए थे तो ओकरे संग बाजार आथे कहिथे, वो सब ला वो देखथे। हाँ, वो सब ला देखथे। वो तो कहा थे। हाँ। वही मेर वो कांदी लुइस हे, हमरे गांव के गणेश चपरासी के बाई कांदी लुअत रहिस हे, तो वो बतात रहिस हे, वो फलानीन ह कांदी लुअत रहिस हे, तेन ला मैं देखत रहेंव, पर वो लुअत रहिस हे, तेन ओला नहीं देखिस। अउ घर के बगले में वो ह मिलिस, मजे की बात ये है। अरे। हमन दूर दूर में खोजत रहेन। अउ पंछा दूसर जगह। हाँ। यहू एक ठन साले बड़ा। अउ अक्सर वो बोलथे कि जब परेती नदी नरवा उरवा तीर में, डूमर उमर के तीर में लइका सेकते हुए पाथे। हाँ, ये काय डिलीवरी में खतम होथे, तोने परेतीन बनथे का? काय ओकर बारे में थोड़ा ऐसे बोलथे कि झन मन। अपन तो भैया भाजी टोरत। हाँ। मोरे डूमर प्लाट में का? मोरे डूमर प्लाट खेत हे गा, तेन डहर में, हाँ। हाँ। गे रहेंव खेत। हाँ। त जेने रस्ता ल में गेंव। अब पहिली का हे महाराज, लार के लार तिंवरा बोआवय का। हाँ। त मैं, हाँ, उही के रस्ता से गेंव, चार मुठा तिंवरा भर टोरेंव। अब हम दू झन तो आन, दू डेंटरा टोरेंव, सब्जी हो जाथे। हाँ। बस वो ज्यादा नहीं टोरेंव, डिक्की में डाले रखे के पुरतीन उखाड़ेंव, अउ उही रस्ता से फिर आएंव तो वो भई गे भैया, वो लेडीज या जैसे कि झउहा कहिथे गाँव में जो गोबर वोबर नहीं है, हाँ, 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 हाँ। तेने में तैसे करके सुते रहिस हे। हाँ, हाँ। मोर तो एकदम हवा गोल हो गई, तो भगेंव वहाँ से सीधा हाँ, हाँ, हाँ। बांधा पार में आया, तब मोला बढ़िया लगी। हाँ। एक उदाहरण। हाँ। और दूसरा उदाहरण, हमारे यहाँ गांव के कोटवार, हाँ। अभी भी हवय वो बंसी कोटवार, हाँ। वो एक बार गिस मोर प्लाट में। हाँ, हाँ। त वो मोर अधिया लेवय तेन का नाम भुरवा ही मेर वो है भाई। विश्राम निषाद। विश्राम भुरवा, कई का नाम ओकर महादेव, ऐसे कई नाम से ओला बुलाथन। वो लेवय अधिया। अब वो ह ओला चिल्लावत गिस, त वो एक लेडीज, माने झउहा बो के, नहीं, झउहा बो के वो गोबर ओबर ऐसे बिनत रहिस हे। हाँ, हाँ। तो वो सोचिस, चल, अब वो भुरवा नहीं है, तो ओकर बाई हर तो है, दिखत तो है। अच्छा। हाँ। हाँ। तो जाओ ऐसे कहिके वो ह थोड़ा एक दू खेत में गिस। अब वो एक दू खेत में गिस तो देखते हो नजर से गायब। अच्छा। जोन लेडीज ले वो देखिस तेन। हाँ, हाँ। ओकरो हालत खराब हो गए। हाँ। बंसी बता दिस हे। हाँ। नहीं, लइका सेकत जोन देखा का कि हमन नरवा उरवा के तीर में, हाँ, तहाँ पानी में कूद दे का है। हाँ, हाँ, पानी में कूद दे। हैं? भुलार धरसा वाला। सही बात है। भुलार धरसा वाला है। हाँ, सही बात है। सही बात है ना। मतलब, कई झन देखे, हम तो देखे नहीं हैं, लेकिन लइका सेकत सुने हैं, सुने हैं। हैं? सही बात है। लइका सेकत देखत रहिथे, लेकिन आदमी के आवाज पर आहे, तहाँ फेंक देथे। नरम कूद, हाँ। नरम कूद से डूमर घुस जाथे। और तेलाही भी बचे रहथे। हाँ। सुने हैं। मैं खुद एक घाव संघरे हूँ। लेकिन डोमर पेन आज भी है। मैं एक घाव खुद संघरे हूँ, उसने संग में नरवा खड़ में गए हूँ, ओकर संग में, और जानते हुए भी कि मैं अपन श्रीमती ला धोखा दे के ओकर संग गए मैं। अच्छा। अचानक से मोर संग गायब हो गए। हाँ। ये बड़ा दुख की बात, लेकिन वो दिन के बाद मोला ऐसे लगिस, वो रास्ता में जैसा रात के बेरा में ना, तो मोला फिर समझ भी नहीं आवा। ये तो अपन अकोली में के जन कोल्हान में सब देखे न, कहाँ है साले बतावे। यही नरवा यही नरवा बात है। नरवा, नरवा, हाँ, कोल्हान, हाँ, कोल्हान, हाँ, कोल्हान। यही नरवा कई जन बताए है ना, बताए है, तेन सुने हम। हाँ। बात में तो अब वहू नंदा गे, अब कहाँ बात, गोठ बात सब है। पहली सब बतावा। बड़ी मंझनिया जाथे। आज भी महाराज दे भाई के एकरो खेत लगे उही में, मोर खेत हे, ओमे तो ना चूड़ी पाट, नारियल। हाँ भाई। चूड़ी पाट, नारियल देर लगथे, देर लगथे। धान काटना है तब। तब काम होथे मोर खेत। अच्छा। ट्रैक्टर ह चलत ट्रैक्टर चल बंद हो जी। हाँ। हैं? 12 बजे भी होता तो मैं पूरा अंधेला, पूरा कुछ नहीं दिखा। आज जब तक ओकर मान मर्यादा नहीं करबे, नारियल वगैरह से चूड़ी पाट नहीं चढ़ाबे, तब तक वो कोई न कोई रूप कोई भी ट्रैक्टर ला खड़ा कर दी, बंद कर दी, कुछ ना कुछ ट्रैक्टर में खराबी आ जाती। अरे बाप रे। अभी भी, अभी भी। वटकल करे लगथे। लेकिन दिन में 12 बजे भी हल चलावत था। हाँ। तो अंधेला महसूस तो लाइट जला के गाड़ी के। अच्छा। जब तक मान गुन के, तब तक तो मान गुन करना जरूरी है, आज भी है नहीं? हाँ। माने मान्यता है। मान्यता है आज भी। ओमेर तो अकेला जाए के हिम्मत नहीं होय महाराज, वो तो खींचे असन, खींचे असन, माने एकदम एक अलग ही अनुभव, अनुभूति होथे। लगथे ओमेर। हाँ। अच्छा, अच्छा निकलथे मतलब डोंगी। हैं? अच्छा डोंगी निकलथे बहुत मोट। सांप। सांप बहुत। खोखला है अंदर, खोखला। पूरा खोखला, वहाँ घुस जाबे तेन नहीं दिखत। अतका खोला डूमा पे। अरे बाप। घर तोड़ दूंगा अभी, अभी मोर घर तोड़ दे मैं। देखे नहीं किसे ला, किल्लू। हाँ, हाँ। ये।